तो रउआ लोगन के खातिर एगो और बड़ा गुड न्यूज लेके आ गइल बा आप सबके है गरीब छोट भाई। ए बाबू, जब जब अक्षरा सिंह के कौनो प्रोग्राम होला तो बवंडर न मचे तो कब्बो ऐसन भइल ना बा। तो रउआ लोगन के आज है वीडियो में बतावेला आ गइल बा आपके भाई कि रउआ लोगन के एकदम बवंडर मचाने वाली जवन हीरोइन बानी जेकर नाम है अक्षरा सिंह। रउआ लोगन कहेली भोजपुरी के शेरनी। वह भोजपुरी के शेरनी उत्तर प्रदेश के नवाबों के शहर लखनऊ में आवे वाला बाटी। तो पूरा ही जानकारी खुद ही अक्षरा सिंह जी अपने मुँह से खुज दी हैं और रउआ लोगन है तनी ध्यान से सुन ली ही जा। हेलो एवरीबॉडी, नमस्ते प्रणाम। मैं हूँ आप सबकी अपनी अक्षरा सिंह और मैं आ रही हूँ 26 अप्रैल की शाम आप सभी लोगों से मुलाकात करने नवाबों के शहर आपके अपने लखनऊ में 1090 रिवर फ्रंट ग्राउंड चटोरी गली गोमती नगर में 26 अप्रैल की शाम को बनाना है बेहद शानदार। आप सभी लखनऊ वासियों से मिलकर आप सभी लोगों को झुमाना है और इस शाम को यादगार बनाना है। See you all there, love you all guys, and this event is organized by ओम लाइव एंटरटेनमेंट एंड मुनीश सिंह जी। ये बाबू, रउआ लोगन के पता चल गई कि भोजपुरी के शेरनी लखनऊ में कहाँ और कब आवे वाला बानी। तब भैया हमारे चैनलवा पे रउआ लोगन एकदम बनल रही। आप सबके छोट भाई हर दिन कोशिश करी कि नया नया वीडियो आप सबके खातिर लावत रहे। तो चैनलवा पे नया बाटा का तो सब्सक्राइब कैले और बेल आइकन घंटियों के दबा दिया। और हमारे वीडियो अगर आपके पसंद आ गई बा तो वीडियो पे एक लाइक ठोक दिया। ए बाबू।